चली जाओ तो काम खत्म हो गया बा। हाँ हाँ। आ 2-3 दिन में जाए हमके घरे तो जाके मार्केट कर ले ओकरे बाद से फिर निकलो। ठीक और बढ़िया से जाइए अपन ध्यान दिया ठीक ना। चलो हाथ धोल जा चलो चलो हाथ धोल जा चलो। हेलो। हाँ गोल लागत नहीं पापा। खुश रहा। क्या करत हो? कुछ ना पापा बस खाना बनाता नहीं है। बाबू कहाँ बाबू? ऊ तो बहरवे होई। बुलाई बुला दो तनी बात कर ली। प्रिंस ए प्रिंस। हाँ दी। पापा के फोन आइल बा। हाँ तनी आवता। हाँ दी का पापा के फोन आइल बा। दे हम बतिया ली। अरे रुक ना। ना पहले हम बतियाई। अरे फोन मत छीना जा बतिया ला जा। हाँ पापा का हाल बा? ठीक बा। का करत रहला? कुछ नहीं बाहर रहनी है। और सब ठीक बा ना? हाँ हटे 2-3 दिन में आवे वाला बानी। का भाई पापा घरे आवता ना। हम बात कर पापा से। रुक ना। हेलो हाँ बेटा बोला। हमके दे। पापा हमके कपड़ा ले ले या। अच्छा कपड़ा चाहिए चलो ले ले आई। हमके जूता। हाँ हम हेलो पापा। हाँ बेटा हमके जूता चाहिए। ठीक है बेटा तो जूता ले ले आई। हाँ और तो दीदी का कहता रही? का जानी लो बतिया लो। पापा हेलो। हाँ बोला। और सब ठीक बा ना? हाँ सब ठीक बा। तुम लोग बढ़िया से रहिया जा। ठीक बा पापा। चलो ठीक है रखा तनी मुंह धो ली। ठीक बा। लगा तो मोबाइल खराब हो गया अब क्या करें? अब कैसे बात हुई कि उसे? दीदी हाँ का बना था? कुछ ना सुन तेल खत्म हो गया बा। एक काम कर जो दुकान से लेते हैं। हम ना जाए। देख नाटक मत कर जाके तेल लेके आ। हम ना ना जी भेजो। जेबे ना करो। बाबू ना बस आज भर चल जो। रोज रोज हम ही जाई खाली इतना आज घाम भर। लागता। आज भर चल जो। आज के बाद से ना जाई। हाँ जो। ठीक बा। पैसा भेजना पैसा। जो बाद में दिया जाए। अरे वो बोले ना बोल दिए कहे ना बाग कल ले लिया ना। बाग कहे ना कि वो पैसा वैसा दे के लेके जाएगा बता लेके जा। हम ना जाए। ठीक बा जो बोल दिए 2-3 दिन में पापा यहाँ तो ले लिया जो। जल्दी जो अब लेट मत कर। एकदम परेशान कर देले बिया मोटा की। हट अभिषेक भैया कहाँ जात हो? कोनो बात बा का? सब गांव वाला भाग के जात हो जा। रोडवा के एक्सीडेंट हो गया जाके देखी के ह। हमरो भैया तो नहीं गइला। कबले आई? रुक हम चलत है। प्रिंस
The number you are trying to call is currently not reachable. The number you are trying to call is currently not reachable. प्रिंस उठ रहे हैं अभी तक भैया देखा है कि काम है ए प्रिंस उठ रहे अरे पापा के का हमरे दादा ए प्रिंस उठ रहे ए प्रिंस अरे भैया उठावा वो भैया ए प्रिंस उठ रहे रीना, हेलो अस्थि, और एके संभाल के रख दो। और चाचा कब आवता ना? पता ना ठीक बा, के संभाल के रख दो और अपन ख्याल रखियो। और जब चाचा आइए तो उनके दे दियो। लागत बा चाचा के मोबाइल खराब हो गइल बा, फोन लागत नहीं खे। अब हम जाते घरे ना। प्रिंस एरिना कहाँ बड़ा लोग का भइलो प्रिंस कहाँ बा बाबू ए दुनिया में नहीं खे का मजाक करलस अपने में झगड़ा करलस बस मजाक करबस कहाँ हो सही बताओ सही बोला तानी फिर मजाक चल ठीक है हम जो ली ठीक हम मजाक नहीं की करत पापा अच्छा हम जो के लिए आवत कहाँ चल गेल बा परेशान कर देले भाई प्रिंस बाबू प्रिंस ये भैया हूँ मैं ना बा ये कहा ई तोहार प्रिंस ह। सब सुना भइल दुख दुगुना भइल मन के परिंदा रहल न जिंदा भइल रवाना रोवता जमाना भइल बानी पागल पागल आँख के आंसू भारे लागल जिंदगी इतना सतावे लागल आँख के आंसू भावे लागल आंसू के धारा बह दहिया बेजान भइल सुख किस्मत में नइखे पपिहा परान भइल नाता भी टूटल हमार रिश्ता भी टूटल बा घर के चिराग बुतल दुनिया अनार भइल
आंसू के धारा बह दहिया बेजान भइल सुख किस्मत में नइखे पपिहा परान भइल नाता भी टूटल हमार रिश्ता भी टूटल बा घर के चिराग बुतल दुनिया अनार भइल आ फूटल बा भगिया लागल बा योगिया लूटल खजाना तड़पी रोजाना बाट खंजर सीनावा में दागल आँख के आंसू भावे लागल जिंदगी तना सतावे लागल आँख के आंसू भावे लागल। पल भर में हो गइल दुनिया वीरान हो जिए के मन ना करे बानी परेशान हो बहे गम के धारा नहीं मिलता किनारा हो भइनी बेसहारा सहारा दे दो भगवान हो। पल भर में हो गइल दुनिया वीरान हो जिए के मन ना करे बानी परेशान हो बहे गम के धारा नहीं मिलता किनारा हो बानी बेसहारा सहारा दे दो भगवान हो हमारे बादोस हो होता अफसोस हो जेकरा से आस बा छोड़ले उ साथ बा काहे दिलवा लागल लागल आँख के आंसू भावे लागल जिंदगी तना सतावे लागल आँख के आंसू भावे लागल।